मेरे सुन तो लो एक बार। डट जा एक बार, भाजण की लागी रहे सारी हाण। ए भगवान, मन्नै हजार बार कह रखी तेरे ताईं, पीछे तै ना बोल्या कर मन्नै। पीछे तै बोलण नै के बरात में जाओ थे आप? इब तो आड़े नै गड़ूं था। आड़े गड़े था, रात नै तो 12 बजे आके बड़े अर सवेरे फेर भाज ले। न्यू बाल बांधा जा जणू यो जुआन छोरा है, शर्म कोनी आंदी? तन्नै बेरा मेरी पर्सनालिटी का, हैं? किसे आदमी में बैठूं सूं तो घर नै पड़ी रहे, उड़ै 100 आदमी मिलै हैं मन्नै। मन्नै तो कोनी लागदा तन्नै 100 आदमी मिलते होंगे, मन्नै तो दिखै तन्नै 100 लुगाई आवैं देखण आली, जब जा तू गिरका गिरका के। अरे बेहूदी, के बोलण लाग रही सै? बोड़िया सुण जो के सोचेगी? अर फालतू बात ना करै मेरे गेली, ना इसा मारूंगा, कूण में जाई लागेगी। कदे कोनी मारा, ये बेटे हो रहे मेरे बराबर के, हाथ भी ना लगा दिए गलती तै भी। बेटे कोनी कमांदे, ये कोठी में बैठी है ना आलीशान में, ये मेरी कमाई तै है, अर मेरी कमाई तै घर चल रहा है ना। सवेरे न्यू लिकड़ के जाऊं, लेबर संभालनी, किते मजदूर संभालने, किते माल ल्याणा, न्यू ही कोनी खांदे आड़ै चूरमा बणा बणा के रोज। दुनिया कह रही है मुख्यमंत्री ना लाग रहा, ठेकेदार तो सै। फिर? फिर? ठेकेदार नै न्यू ही समझ रही तू? फिर दुनिया खातर है तू बढ़िया, मेरे खातर तो तू जीरो है, खत्म। चुप हो जा ना साली, इसा मारूंगा तेरा तरबूजा फोड़ दूंगा। कदे ना फोड़ै। मेरा दिमाग खराब ना करै सवेरे सवेरे, जाण दे मन्नै। दिमाग खराब तो तेरा रवै है, जाके दिखा। तो जाऊं नहीं के काम पे, जाके दिखा। चलूंगी ना आज। तू मानै नहीं की? तो मैं तन्नै न्यू कहना रही, 2 मिनट मेरी बात सुन। के सुणूं तेरी बात? तो तेरे धोरै बात सै ही कोनी सुणन की। और के सै, किसके धोरै और? मैं कहूँ चुपचाप भीतर चली जा तू। कोनी जाऊं। दिमाग खराब ना करै, मन्नै काम जाण दे। दिमाग खराब तो तू करै, जाके दिखा। दिमाग खराब कर रही है। अरे। आए माँ, मरै भी कोनी सत्यानाशी। माँ? बाबू। के हो गया माँ? माँ। तेरे बाबू धक्का मार रहा मन्नै, कुछ मेरी बात सुण, मेरी बात सुण। तो तू के बात सुणावै थी? तू के जांदा के साथ बात करया करै? जाण दिया कर। कदे कोनी सुणी मेरी, के सुणागा? भगवान, अरे किमे टूट फूट गया होगा बुढ़ापा में जद रे। देख माँ, तू चाहवै के है बाबू तै, न्यू बता दे। बाबू मेरा कोनी किन चक्करां में चाल रहा, मेरे तै बात कोनी करै कदे भी। अच्छा, ये बुढ़ापा में दूसरे चक्करां में चालण लाग्या है। हाँ। माँ, तेरी मति मारी गई। इब्बे तो इतनी उम्र भी ना आई, दिमाग ढिसळ गया तेरा। एक दिन लुगाई का बाळां का छल्ला उसकी गोजी में कित तै आया? के था? एक दिन बाळां का छल्ला तेरे बाबू की गोजी में कित तै आया? किस रांड का ले रहा था वो? ए माँ, किसी बात करै है? उड़ै बाबू काम पे जावै, उड़ै आदमी भी आते होंगे, लुगाई भी आती होंगी अर बाळक भी आते होंगे, के बेरा किसका घल गया होगा। और माँ, छोटे छोटे बाळक घणे लिए घूमैं हाथां में, घल गया होगा गोज में। बाल भी बाळकां के लाग गए के? बाल उड्डे बड़े बाल चिपट रहे थे उसके। देख, देख, बुढ़ापा में किसा बड्डे बाल होवैं हैं माँ। अर माँ देख, मुंह पे मारो ये। चुप हो जा, आसां ना लागी माँ के। माँ देख, मैं बताऊं तेरे तै सुथरी बात, मेरी बात सुण माँ, ये बाबू वीआईपी आदमियां में बैठै हैं, मान ले जब लुगाई पताई भी मिलती होंगी तो तेरे की ढाळ कोनी रहवैं सांग काढ के, सुथरी सुथरी धोती पहर के, सुथरे सुथरे बाल बाह के, इसी सोहणी ढाळ रहै हैं। तू इस तरह सांग काढे राखै है, बाबू का तो ऊं जी ना करता होगा तेरे तै बात करण का। इब मेरे ओड ओड बाळक हो रे, बहू आ रही, मैं गिरका के बैठूंगी। माँ, ओड ओड बाळक हो रे तो फेर बाळकां कानी देख ले, बाबू के लिए क्यूं जिद्दी लगाया करै तू? ये तो के गिरकाण खातर कहूँ मैं, गिरकाणा कोनी होंदा है, लोग लुगाइयां की दुख सुख की सौ बात होवै। तमने के समझाऊं, तम बाळक सो। तू माँ चाल खड़ी हो, मैं तन्नै सुथरी सुथरी धोती काढ के दूं अलमारी में तै, अर आज तू धोती पहरिए, सांझ नै बाबू आवैगा ना, ये देखे तन्नै सुथरी ढाळ देखेगा ना तो बात भी करेगा तेरे तै। सत्यानाशी है, दुल्हन बणा दे मन्नै, कोना देखे वो कुत्ता। कुत्ता कात्ता क्यां तै करै दे, वो काकी भी हांसण लाग रही है, खड़ी हो परे। ये कम खाया कर, के न्यू गाळां में ना पसरया कर। कौन सी साड़ी काढूं, मेरे तो न्यू समझ में कोनी आ रही। और देखण दे कोई। तैं तो न्यू कही थी के कही पाणी गरम कर दिए, थोड़ा नहाणा है। अर तू के सांग काढण लाग रही थी ये? किमे ना, थमनै ना बेरा घर में के होण लाग रहा है। अरे घर में तो ठीक सै, साड़ी क्यां खातर काढण लाग रही इतनी? ये माँ खातर काढूं, न्यू देखूं, ये माँ तै कौन सी पहराऊं इनमें तै। माँ खातर? और? अरे माँ पहरेगी नई नई साड़ी बुढ़ापा में? या सही लागेगी ना माँ पे? ऊं मरेगी के किसे ट्रेन तळै कटेगी, इसतै बढ़िया पहरा ए द्यूं। न्यू बताओ, या ठीक लागेगी ना? क्यां खातर तो, क्यों मरेगी? क्यां खातर के? बाबू एक मिनट भी बात ना करदा माँ तै, अर उस वजह तै इतनी परेशान हो रहा है। आज गाळ में पसर गी, गोड्डा भी फुड़वा के आ रही है। तो फिर कदे तो ना बतलांदा बाबू तो। फिर माँ रहे है न्यू सांग काढ के, अर बाबू बैठा है बढ़िया आदमियां में, सुथरे ओढ़ पहर के रहे, तो कोनी अच्छी लागती होगी माँ बाबू नै न्यू। जा तो मैं कोशिश करूँ हूँ, अक के बेरा सुथरी सी धोती पहरा दूँ, सुथरी सी तैयार कर दूँ, तो बाबू का भी जी करे धोरै बैठण नै। अच्छा। बांस मारे जा है माँ। साड़ी ते किमे ना हो, पहले तो बाबू हारदा ना, तो खाऊ पड़ू हारदी, ठीक है? वो 11-12 बजे बड़ा सवेरे लिकड़ जा अपने चक्कर में, क्यों टेंशन पाली? कोई बात ना। साड़ियां ते किमे ना हो, बोल में मिठास ल्याणा पड़ेगा, माँ ने कह दे। इब तो बेचारी घणी प्यार तै बोलै है, सारे दिन जी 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 लगाए राखै है, पर बाबू इब भी बात ना करता। इतनी तो बाबू ने भी शर्म आणी चाहिए। अर बाबू का के जी ना करता, साच्ची शक आवै लुगाई के मन में। साड़ी काढ के दे ना, ते बात भी बता दे माँ ने। प्यार तै रह्या जा रहा, ढंग तै बात करी जा रहा है, ठीक है, जब अगला बात करे रहा है। कोई ना, समझा दूंगी, फिर क्या हो गया? समझा दे। कह दूंगी, पर थोड़ा थम बाबू ने भी समझाओ। पर थारा तो बोले ना पाटे बाबू के आगे, बेरा ना क्यों इतने दबके रहो। सबके बाप कमावै हैं, और जितना थारे बाबू ने करया ना, उतना सबके बाप करै, फर्ज होयो माँ बाप का। पर थम तो नू रहो भीगी बिल्ली की ढाल। या जबान इतनी ठुठ पड़न लाग रही। पड़न लाग रही। बोल लिया कर। हाँ, मैं बोलूंगी उस दिन तो ढूंढ के चार हिस्से पाऊंगी। बस तो मैं कह दूंगा, ठीक? कौन सी धोती द्यूं इनमें तै? तू देख ले, खूब फैशन का रही है, तन्ने बेरा होगा। काम के इतने पौधे संगरण का है। नू के देखा? यही दे दूँ, या ठीक सै। क्यां तै भुंडा मुंह कर ली माँ? किम्मे कोनी। इतनी सुबकी क्यां तै भरा है? हैं? तेरे बाबू ने धक्का मारा मेरे आज। भट्ठे में जाके पड़ी मैं, ईंटां में ईंट चाल गई पैर में। तो बाबू माला कद का लिया था तेरे? फिर भी ना रुक्या। हाँ। रुक्या करता जब तन्ने ना रुकण दिया। मन्ने के कर दिया? क्यों? ऐसा? के बात? मैं कह रहा था माँ, काम करके आ बाबू, आराम तै बतलाया कर। तू तो खाऊ पड़ू हार दी। ये रुपये कड़ै बरते है, इतने रुपये कड़ै बरते है, ले रुपये दे, नू दे, फलाण दे, ढिमकाण दे। इब तू फिर बेटा, हिसाब तो सारी लुगाई ले, मैं आपका आदमी का क्यों नू ना कौन ले? तो ओ तेरी की लुगाई ने तो नू होना चाहिए, बढ़िया खाओ पियो, बढ़िया सिस्टम। बस ले, सब किमे ले जा टाइम तै। सारी तनखाह झड़का के आवा गेल, किसने बांट के आवा, किसने दे के आवा, के करा है? किते ना लेके जा कोई रुपया ना, ठीक सै? सबके घर लाए रहा, सबने मेरा घर चलाना है। लेकिन तन्ने जो बदी करी, वही तन्ने दुखी कर रही सै। ये अगला घर ने डट के राजी कोनी, क्यों बेरा कलेश करे? जी ना लगदा ला, क्यों रुकेगा? मन्ने के बदी करी बेटा, मैं के घर ते बाहर ही रही कदे? जो किमे सै वो घर नै सै, जोड़या सुई की ढाल मन्ने, नुए घर ना बसे बेटा। आराम तै बात करया कर बाबू तै, लत्ते पाड़ने छोड़ दे, कर ले आ बात, बिजली ना पड़ रही। तो मैं कैसी बात करूँ थी बेटा, मन्ने रात ने नु कही थी, मैं म्हारे घर आ जाऊंगी 2-4 दिन खातर, बातें ना सुनी, न्यू करके ने अर सो गया। किमे बात कोन सुणे, ना हाँ का ना जवाब दे, ना हाँ का देवे। देख, रोटी थाली में घाल के पकड़ा दे है, तो गर्मा गर्म रोटी बनवा दे यार बाबू ने, पहली बात तो। ठीक सै, फिर बुझ जाया कर। और जी ठीक ठाक सो, कोई तकलीफ तो नहीं सै, सिर में दर्द तो नहीं है कि मैं हाथ पां मालिश कर दूं? फिर अगले लगा बहुत चिंता करे, जब तक ये बतलाओगा कित था, उड़ना क्यां तै हो गया, नू हो गया, तू हो गया, मैं होगी, के मतलब सै फिर, क्यां ना बतलाओगा माँ? हाँ, तन्ने के बेरा, मैं बोलती कोनी राजी, मेरा तो बोले इसा करड़ा, मैं के आग लगाऊं मेरे बोल के? बोल नरम करना थोड़ा। जो बोले इतना लिकड़ा मेरा तेज, मैं के करूं? ये बात है, भी तो फिर सुबकी क्यों भरा तो? तेज क्यों भरा तो? कोई ना, मेरा बाहर जा, सब ने कुआ जोड़ कर दूंगी जब। ठीक सै, जमानत उनकी है, के बताऊं? खुद अपने दिमाग तै दुश्मन हो रही। तो तेरा बाबू के मेर लेगा, माँ की थोड़ी लेगा। सारे खिंडा राखे सै। के बात है? हाँ, सुना। एकली लाग रही है? तो और कौन भागा मेरे गेली? लेबर कोनी आई और? हाँ, हाँ। और ना मिस्त्री आ रहे? ना, और तो मन्ने के मतलब है, मैं तो टेम तै आ ली थी। कल वो मिस्त्री कहण तो लाग रहा था, तड़कै आऊंगा ना आऊं, उनका नाम फुर फुर ला रही थी, फिर मैंने तो थोड़ी ही सुनी। अच्छा, या बात थी, तो मेरे ताईं बता तो दे कम से कम। वो इतने रुपये पहले ले जा रहा है, आगे किस पे लेगा फिर? और तुम भी लेट हो गए। अरे मैं के लेट हो गया, घर ने जूत बजा दिया लुगाई ने। क्यां तै? न्यू बोली कोन जाण दूं। मारा कान पर खींच के, के फंड सै? अरे बगा की मारी, मैंने मुश्किल तै पैंडा छुटवा के आया हूँ, राम राम का नाम लेके। मैंने कहूँ, हाँ। वीरमती, तू विधवा लुगाई और इतना तेरे सिंदूर ला के दिखाओ है, के कहेंगे लोग? लोगां की मैंने या क्या करी सै, यो सिंदूर तेरे नाम का भरूं सूं मैं। कित सुत्या है तू? सारी उम्र गाळ दी तेरे गेली लेबर पणा कर देणी। अरे मांग भी ना भरूं के? अरे बड़े बड़े बालक हो गए, पहले की अलग बात थी, समझा कर तू। मैं तो एक डब्बी और ले आऊंगी, भरूंगी। ठीक सै, कर ले काम। हाँ। वो एक मिस्त्री तो आ गया, मैं जाऊँ, करवाऊँ काम। जा, इतना डर लागे सै। अरे सच्चा डर लागे सै, धोले बाल आ गए। फिर? सुनगी। जवानी की बात अलग होया करे। मैं तो और तेज पे भी ना जाऊं, उरै लागूं तेरे गेली, किते जाइए भलाई। ठीक सै तो कर ले काम, या ना बसण दे। ये भी इसने इसा तावला छेड़न लग गया। मेरी तो उम्र 55 और दिल बचपन, बता के करेगा? काकी राम राम। राम राम भाई, तेरी दो बार, बोल। आंटी सुण, देख मन्नै तो सारी बातां का बेरा है, पर कम तै कम तू न्यू तो देख ले, तेरी वजह तै म्हारे घर में रोज कलह माचै है। मेरी माँ का अर मेरे बाबा का खड़्या बड़दंग बाजै है। ना, तेरे बाप नै के मैं पीले चावल दे के आई थी? बांध्या करो उसका जेवड़ा। ठीक, मेरा तो रोज आड़ै लेबर का काम सै। तो आपका लेबर का काम है ना, आप लेबर का काम करो। आप ये दूसरे पंग्यां में क्यां तै पड़ रहे हो? दूसरे पंग्यां में के पड़गी? वो पेट लुटा लिया जा कोनी, कूणी मार मार बात करा, रोक्या कर तेरे बाप नै। सही कहे आंटी, गलती तो मेरे बाप की है। क्यों, धोली चमड़ी पे मर गया, उसनै न्यू ना दिखी अक तेरा घर भी पाटण लाग रहा है। और सब तै बड़ी गलती तो तेरी है, तन्नै अपने काम पे ध्यान देना चाहिए। भाई, मेरी के गलती सै, मैं तो अपणे बालकां नै पालूं सूं, अपणे बाप नै रोको। ठीक आंटी, पर कम तै कम तू न्यू देख ले, विधवा लुगाई है, तन्नै थारी बस्ती में के कहेंगे, इतनी तो सोच ले। मेरे बाप नै तो हम संभाल लेंगे, पर अपने आप नै भी तू संभाल ले। संभाल रही सूं, मेरी बस्ती में अर तेरी बस्ती के होती इसमें? मैं तो अपणा धंधा करूं सूं, बोले। हाँ, पर बढ़िया ना है यो धंधा। और लियाओ किसे नै, क्यों कहे तेरा बाप तू आ जा? मेरी तो मानता कोन्या ना, मैं तो आणा ना दूं काम पे। घर का रोला मिटता होता है। ठीक सै, अपणा रास्ता नाप, तेरे बरगे घणे आवें तीमण। करवाऊं तो तेरी छुट्टी, हाँ। मेरी माँ नै कहते। चल, आया सै जणू 22 का बंडल में लिकड़ रहा पेट ला। न्यू भी कोनी, नी तन जचा दे, सारे गए, मैं आड़ै पड़ी रहूंगी। जा, मेरा भी जी सही करो। हाँ, गई के लेबर रोटी राटी खाण नै? सारे गए। अच्छा, न्यू कर फिर, मन्नै पिज्जा मंगा राख्या है, चल खावांगे बैठ के। तेरा पिज्जा का आग लगा दे, मन्नै जरूरत कोनी। के बात होगी तो? बात के होगी, ऊं चौधरी बण्या हांडै सै, तेरा कुणबा बड़का कोनी। अरे तो के बात होगी, क्यों गुस्सा में हो रही है? मन नू दोफारा हो रहा है, गर्मी चढ़ गई होगी दिमाग में, आ जा किमे खा पी ले। मन्नै गर्मी की जरूरत ना और तेरे प्लॉट से ना की जरूरत ना। वो तेरे बरगा पेट आला, वो तेरा छोरा आया था और उल्टी सीधी निरी सुणा के गया सै। मेरा छोरा आया था? हाँ। कौन सा? वो पेटला सा परवीन है। उसकी या हिम्मत होगी, तेरे ताईं के बोल्या फिर वो? नू बोल्या, हमारा घर क्यों खराब करा है आंटी? नू कर दिया, नू कर दिया, हमारा घर नै जूत बाजै है, मेरी माँ तो गोली खाण नै भाजै सै, और कोई जरूरत ना है तो और करते काम कर लिया करे। उस कमीण ताईं मुंह मांगे पीसे दूं मैं, 1 रुपया मैं नाटूं कोनी, चाहे लाख मांग ल्यो। और वो कर गया या बात आड़ै। और तेजा पे बेइज्जती कर गया सै, नू भी कोनी, सारी गाल देखै थी। कोई बात नहीं, उसका तो बकला पे तार दूंगा मैं। मेरी बात सुणो, मैं नहीं आऊंगी तेरे चेजा पी पाछे। मन्नै और चेजे बतेरे सैं, तेरा चेजा कोनी, काम करूं सूं ना हाथां तै, फ्री में बैठ के कोनी जाऊं मैं। अरे तू क्यों बड़का ही बात नाराज हो रही है? किसी बात करण लाग रही है? देख, 20 साल हो गए इकट्ठे नै, हैं? जब ताईं जीवांगे, जब ताईं इकट्ठे रवांगे। भौंकण दे उननै, भौंकी जांगे। अपणा जापा नै कंट्रोल में कर, तो मेरे तै नहीं बोल जाएगा गाल गली में, या बता दी सै। जब तेरे बालकां नै आज ताईं मेरे ताईं किमे कोनी कही, तो उनकी के हिम्मत होगी, मन्नै कह देंगे। हाँ, ये तो बात सै, मेरे बालकां नै कोनी कही, तेरे लगी हिम्मत कितनी होगी? वो रांड नै सिखाया सै, खप्पर भरणी नै। वा सै ना, चार आँखां आली। हाँ। डूंगी आँखां आली है वो, हरामखोर सै पक्की। अपणा घर नै कंट्रोल में कर ले जाके स्याणा, और मैं आऊं कोनी पाछे। ठीक सै, आ जा, इब गुस्सा उतर ना, मेरे हाथ ना लगा, कोई जरूरत कोनी। अरे अच्छा तो भागवान, मैं उसकी तरफ से माफी मांगू सूं, कोई बात नहीं, तू गुस्सा ना होया कर, तू ही मेरे धोरै ना रहेगी ना, तो मेरे धोरै किमे कोनी बचे। ठीक सै तो स्याणा। और छोरा का नै सवेरे का फोन आण लाग रहा, और उसनै आज कॉलेज में फीस भरणी सै, और 50 एक हजार रुपये दे दे, मैं भी निस्ताई तै काम कर लूं तेजा पे। पर तन्नै काल क्यों ना बताई? बैंक में तै कढ़वाई ले देंदा। काल कोनी बताई उसनै, निर्भाग नै ही फोन आण लागे। कोई बात ना, फिर के बात होगा, मेरा तो बेटा हो, 50,000 के लाख कढ़वा दूंगा उसके। उसनै भी दे दियो। और मैं है ना, मेरी कानां की बाली बनवाऊंगी, एक त्योहार आ गया ऊपर तै, और देख पैरां में पजेब कोनी। सारी छूट सै तेरी, ते किमे करवा ली, 2 लाख रुपये दे दूंगा, तेरा काम चल जाएगा ना। हाँ, ठीक सै। बस फिर इस पर लेणे हैं मालिक पर 7 लाख रुपये, 2 लाख तेरे कान्ही सरका दूंगा। ठीक सै। ठीक सै ना? ठीक सै। बेफिक्र, आ जाए, पिज्जा ठंडा हो जाएगा। हाँ, चाल इब। 400 रुपया पिज्जा मंगवाया, चाल इब खावांगे। नरी मलाई दा। याद कोनी करी। हाँ। दिमाग खराब कर दिया ना, हरामजादा ना आ जा। बैठा है शिकारी। और आ रहा शिकारी, मैं बनाऊं तेरा शिकारी। के हो गया बाबू? अरे, वो तेरी छोटी माँ धोरै के कहण गया था तू? के कह्या था उस ताईं? छोटी माँ? हाँ, उसके सारे बालक मन्नै बाबू बोले हैं। और तेरी छोटी माँ है, जो उसके आगे किमे फालतू बात कर दी ना, तो जान तै मार दूंगा तन्नै। देख। बाबू, मन्नै किमे गलत ना कही उसतै। जितने रुपये मांगे ना, उतने दूंगा तन्नै। हाँ, कदे भी 1 रुपया घाट नहीं देंदा मैं। फिर क्या हो गया बाबू? क्या हो गया? हैं? तू मेरी पोल पट्टी पकड़, हैं? हरामजादा। क्या खातर मारा छोरे को? क्या हो रहा है तेरे? बूझ ले तेरे छोरे नै। क्या रे? माँ, मैं उड़े बालकां में बैठा था, अर होक्का हाक्का पी लिया होगा मन्ने, देख लिया होगा। फिर बाबू, एक बात बताओ, बेटी ना भाभी, मेरे अर बाबू की बात है, तमने तो बीच में बोलना ही नहीं चाहिए। मेरा बाबू मेरे मारे है, चुप हो जाइए। ना खा ले तो मार, लठ ल्या दूं। तो बाबू, बोलना नहीं चाहिए, लेकिन बराबर के हो रहे हो? होक्का पानी तो आजकल सब पी ले हैं, इतना मारा करे। हाँ तो फिर क्या हो गया? बाबू है मेरा, मार दिए तो मेरे, तन्ने तो बीच में बोलना ही नहीं चाहिए भाभी। अर गैल इसने संडारण लाग रही अपने। मार बाबू, और मार मेरे, मन्ने सही कर। तेरे मारूं तो गाय मैं, जब उड़े बैठा ही पा गया ना किते लोद हो, तो तन्ने जान तै मार दूंगा, तन्ने बेरा है मेरा बड़ा बैठ गया बाबू, कित बैठ गया तू? तो भाभी जब कह दी ना बोलना, तमने भीतर कोनी जाया जांदा के? उनके धोरे चला भी ना चाहिए। किसके धोरे चला गया? अच्छा, था कौन, नू तो बता दे। ए बेटा, कौन था? इसका यार बास था, और कौन था? छोड़ दे इन यार दोस्तां ने, किमे आणा जाणी कोन्या, घर खाण के हैं ये। समझा ले इन्हें तेरे सपूत ने, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा। देख ले बाबू, भाभी के कहवे है, समझ जा तू भी। अरे मैं तो कोन्या जाऊं आगे। चला जा भीतर ने। किस बात तै मारण लाग रहा? बात तो मेरा अरे, इब होक्का पियोगा, तड़के दारू पियोगा, फिर फीम खागा, फिर सुल्फा पियोगा, कौन जिम्मेवार होगा इसका फिर? वो इसे हम बैठे था। तो बाबू, गलती थारी है, ठेकेदारी का काम थम करो, उड़े सौ ढाल के माणस आवें, परवीन तो थमने ले जाणा ही नहीं चाहिए, किसे दूसरे काम में बांट दो इनने। बेटा, वो काम संभालना पड़े सारा, मैं एकला कित कित हूँ, चार जगह काम चाल रहा है। तो थारा बड़ला बेटा ने ले जाया करो। हाँ, बड़ला चला जाएगा, घणा न देवता है बड़ला। उन्ने कदे बूझी है बाबू किसा काम चाल रहा है, किमे चवन्नी अठन्नी ले आवे सै के नहीं, बड़ला चल जाएगा। बालकां नू नहीं बोल्या करे। मैं सारी बात समझू हूँ, पागल कोनी, जो कहण लाग रहा है मैं ठीक कहूँ सूं। एक बात बताऊं, बराबर के हो रहे हैं, इब ये पिटण जोगे ना रह रे, और कोई न कोई उल्टा बुलवा लेगा। अरे ये तो उल्टे कोनी बोल रहा है, लेकिन तू बुलवा देगी। क्यों? मन्ने तेरा बेरा है जिसी सै। मेरा बेरा है ना, तो मन्ने नू भी बेरा मेरे बालकां में कोई खोट कोनी। बाबू। हाँ। मैनेजर का फोन आ रहा है। ये फोन कित तै लिया तू? हैं? मेरा ही है बाबू। मेरा ये, चल मैनेजर तै मैं बाद में बात करूंगा, मेरा भी फोन आ गया। कौन बोल रहा है? दिमाग खराब कर दिया। एक काम बाबू, यो दिल्ली तै आ रहा है, बोल। इस मैनेजर का जरूरी है। यो काट दूं मैं। सुन मेरी बात, यो फोन का हाथ नहीं ला दिया जिस दिन मैनेजर का फोन आवे। सुन गया मेरी बात? तो यो तुम हाँ, नंबर काट दे इसने, डिलीट मार दे तेरा अंत। आई बात में ना, मैनेजर ने कह दी। यो फोन तू है, ले ले। किसका? मन्ने दिखा। तन्ने और दुआ दूंगा मैं। ले, मन्ने तो दिखा किसका फोन है। ए माँ, तेरे काम का कोन्या, बाबू के काम का है। बात जा फोन कर, फिर सुना होगा। हाँ, इसने तन्ने ना बात करनी, मैं कर लूंगी। क्या क्या करे, हम देखो नहीं ना, करेगी। हाँ। बाबू, मन्ने 50,000 रुपये चाहिए थे, फोन भी ले आऊंगा और 20,000 की मुझे जरूरत है। हाँ, मन्ने बेरा था, ये थप्पड़ लागे नहीं, वसूल करेगा। बाबू, देखो, मैनेजर का फोन आवे, ठा ले। ठा लूंगा मैं, एक और जाई ठाऊंगा, सारे बैठे। सुनो कर, कोई बात कोनी, मेरा एटीएम ले जाइए और काट दिए 50,000 तै 1 रुपया ऊपर काट दिया ना, फिर देख ले, इतने और मारूंगा, ठीक सै ना? और मैं जाऊँ, बात करूँ। के हुआ, आड़े क्यां ती बैठा है? खम्मा ना, न्यू बैठा था और बैठ भी ना सकता कहीं भी। के बात हो गई थी? बात के हो थी? अरे बता दी थी जब संजू गैल होक्का पीऊँ था बैठ के ने, देख लिया होगा बाबू ने, कोनी पसंद। इसी बात तो कोना, होक्का तो तू बाबू गेले ही बैठ के पी ले है, बात तो किमे और है। अरे इसी कोई बात कोनी है। अरे फिर तन्ने बेरा है, बाबू गैल तो मैं बैठ के पी लूँ हूँ, पर बाबू ने यो पसंद कोन्या कि किते आवारा छोरयां में बैठ के हुक्का पीऊँ मैं। जाए तो गुस्सा कर रहा था, अर जाए तो एक दो मार दिए। तू इतनी टेंशन क्यों ले रही है? तू मन्ने चलावे ना, ठीक सै, जो बात है ना, वा बता दे। के बता दूं, जब कह दी तेरे तै, इसी कोई बात कोना थी। अगर इसी बात होंदी, तो मैं तन्ने बता दूं। बात तो किमे और है, बात कर, तू बता कोना रहा। देख, अगर जै इसी कोई बात होंदी ना, मैं पहला ही बता दूं। क्यों? मेरा ब्याही हारी है, इतना तो हक पड़ा ही है तेरा, अक मेरे तै तू एक एक बात पूछ सके है। अगर कोई बात होंदी तो मैं बता दूं ना, मन्ने पिटण का शौक थोड़ी है। अर फिर तू देख ले, बाबू किसी चीज की कमी महसूस होने दे है के? 10 मांगू हूँ तो 20 देवे है, 50 मांगू हूँ तो लाख देवे है। तो एक बात बाबू बता। आज मन्ने गड़बड़ में लाग रहा था। गड़बड़ में के बाबू दारू पीवे है, अक गांजा पीवे है? Our new अपना बढ़िया कमावे है, म्हारे ऊपर जिम्मेवारी आई कोन्या है। हमने किते आवारागर्दी में बैठा देखा है तो मार दे है। इसी कोई बात कोन्या, तू घणी टेंशन ना लिया कर, ठीक सै? जब बात सू करी है, घणी बातां ने पिया ना कर भीतर में, इस कान तै सुण्या कर, इस तै काढ दिया कर। बाबू ने मेरा मारे हैं, मेरा तो कोई फर्क ना पड़ रहा, तू देख ले। और हम तो बचपन तै न्यू पिटते आ रहे हैं। क्यों? बाबू ने हमेशा ऐशो आराम में राखे हाँ, जो मांग्या है वो दिया है, जो ना मांग्या है वो भी ल्या के दिया है। ठीक है, कदे इसने इस कमी महसूस होण ना दी। अर फेर वाए बात है, जहाँ हम आवारागर्दी में हांडांगे, नशे पत्ते में बड़ांगे, तो छो तो आवेगा, और इसी कोई बात कोन्या थी, ठीक सै? ठीक। अर जाकर रोटी बना ले, मन्ने भूख लाग रही है। ठीक है। के बताऊं इससे, न्यू बता दूं, बाबू का चक्कर किते और चाले माँ ने छोड़ के। हे भगवान। ले पानी। अरे पानी तो फूकण है, के ड्रामा करा के खड़ी हो? क्या खड़ी हो? के ड्रामा है? अरे कौन सी बहू की साड़ी अटका ली है तने? हैं? बहू की क्यों, मेरी है। रामलीला में भर्ती होगी, हैं? ड्रामा काढ राख्या तने। और बालक हो रे, शर्म कर ले थोड़ी बहुत। क्यों, शर्म ने क्या कर रखा मन्ने? यू गल में देख ने, इब कित जागी, पैर की है माँ मालणी। सोना का यो, इब तो पहरया है। फिर सोना का तो तेरे पैरण खातर ही भयो। पानी पकड़। फूक दे पानी ने, मैं कोनी पींदा। क्या पिएगा? तेरा दिमाग खराब। पागल की बच्ची। पागल तो तुम सो। न्यू बगा के मारा मैं। तो क्या करूं? रोऊं तने बैठ के? पागल होगी ये, अक दिमाग में कीड़े हो गए। पागल तुम हो गए, मैं ना होई पागल। के ड्रामा काढ रखे देखी भाई? अरे बाबू, ड्रामा तो तन्ने भी घाट ना घाल रखी। क्यों? जरूरी है कि तन्ने बुढ़ापे मेरी माँ गैल खसना? अरे या खस है कि मैं खसूं? लो बता दे ना, देखिए इसका फैशन, देख, जन मॉडल बनेगी नहीं, नहीं। फैशन के साड़ी बांध रखी है। बाहर जा तू भी। चुप हो जा। बाहर के रे, बाहर की बता। छोरा के बताना चाहे वो बता। मन्ने के बुझे, इसे ने बुझ ले फिर। हाँ, हाँ, तो बाहर क्यों था? तम न्यू देख ल्यो, गली में खड़े हो कती, अर लाग गे चिल्लाने, न्यू को था, कम से कम बाहर ना तो देख ल्यो। इस बेहूदी ने अकल है के किमे, न्यू रुक्के मारण लाग जा सै। बाहर कोनी, घर सै यो, घर में खड़ी हूँ मैं। बाबू, सबसे बड़ी गलती तो मैं आपकी मानू हूँ। माँ कुछ ना मांगती आपसे, सिर्फ न्यू कह 2-4 मिनट मेरे तै बतला लिया करो सुथरी ढाल बैठ के, तो यो काम तो आप कर सको हो। बढ़िया बतलान लाग रहा मैं, और किसके लिए बतलाऊं सूं? घर ना रहूं तो बतलाऊं ही सूं मैं। मैं तो 1 सेकंड भी ना देखती बाबू, खाओ पाड़ू आए रहो माँ पे। बेटा, इसके फैशन अच्छे कोन लागे मन्ने ये बुढ़ापा में। मजबूरी में करने पड़े बाबू ये फैशन भी। अरे बाबू, और ठेकेदारी पे भी तू राजी राजी रहे है, सबने राजी राजी बोले है, 2 मिनट मेरी माँ ने भी दे दिया कर। मैं तो सारी हाण देखूं तने। भाई। खलकटिया पाटे जा उड़े। ठीक सै भाई, उड़े ठेकेदारी पे पाटा है ना यो, उड़े जाऊंगी, मन्ने भी इसकी हांसी देखनी है। चाल, उड़े चालूंगी मैं। हाँ, हाँ, सही कहा है माँ। चाल, तन्ने भी बेरा लाग जाएगा। उड़े बाबू कितना काम करे है। ठीक सै माँ, तू चली जाया कर बाबू उड़े गैल सिमट के तसले। तेरा दिमाग खराब सै, हैं? ये लुगाई चौधर रह गई इस घर में। मैं मर गया के? किसे ने कोन आया किते भी। एक तेरी परमिशन है बस। फिर मैं तो माँ ने न्यू कहूँ था। अच्छा। बेरा लाग जा बाबू कितनी मेहनत करे है। मेहनत करे सै। लेवे देवे मेरा भी टोटा दे दे। बेरा लाग जाएगा ना, उड़े के के करे है। के करा है उड़े? डांस करूं मैं? हाँ, डांस करदा हो के बेरा। समझा दे तेरी माँ ने, दिमाग खराब करने लाग रही। कहण दे सै ना, तो मैं गैल जाऊंगी भाई, अर रोज जाऊंगी। हाँ, आड़े गली में पड़ी पाओगी फिर, मैं कोन ले जाता ना किते। माँ। तो तुम भी पड़े पाओगे। माँ, रहण दे, सही कहवे है बाबू, या साड़ी भी घणी महंगी लागे है, अर तू गली में पसरेगी खामखा, वहाँ 4-5 हजार रुपये और जाएंगे खराब। माँ, रहण दो, कोई फायदा कोना न्यू गैल गैल भाजण का। रोज गैल भाजो, के पकड़ लिया? आदमी जो करेगा वो करेगा, जिंदगी में नहीं रोक सकती लुगाई। फिर क्यों दुखी हो रहे हो, क्यों अपना भी जीना दुखी कर रहे हो? टेम तै खाया करो, टेम तै सोया करो। हाँ, ठीक है, बढ़िया। अरे बाबू। जाऊंगी मैं। तू भी टाइम तै लिकड़ जाया कर। वो मैनेजर के मेरे धोरे फोन आवे फिर पाछे। भाई जा हूँ मैं। इन्हें जाऊंगी मैं। किसको आज पड़ेगी? चाहे तो तू नहीं, चाहे मैं नहीं। ले जा मेरी माँ ने कह ले। हाँ। अरे चुपचाप ही भीतर ले जाए ना तू। आ जा माँ, रहने दे। हाँ, और क्यों ड्रामा लिकड़वाओ इसका, देख। भीतर वो ले। गू कुत्त्यां का। रहने दे। क्यों करा जगवाया करे? जाऊंगी मैं भाई। जा तै, ये बात ले। दिमाग खराब कर दिया। तू के सोचा है, छोरा भीतर ले गया? आज तो कितने चार दिन गेल चलूंगी मैं। बताऊंगी तन्ने, रोज की बात होगी तेरी है। ओ तेरी के, चाबी तो भूल आया। इब जाऊंगा तो फिर गेली हो लेगी वा। इस तै अच्छा तो मैं लिकड़ूं हूँ। चाल तू, कड़ै चालेगा आज? तू के सोचे है? तू फिर गेल हो ली? जाऊंगी मैं। कित जाए, कुआं में पड़ेगी के? जड़ै तू जागा उड़ै जाऊंगी। मैं तो सोचना चाहूंगा, बोल। सोचगा मैं जाऊंगी। क्या में जाएगी? पैरे पैरे जाऊंगी। जा चाबी लिया तो बाइक की एक बार, चल, बिठा ले, चल वहाँ तो। कोनी ल्याऊं चाबी, नुए चाल। अरे मन्ने घणी दूर जाणा है। हाँ तो चाल तो, मैं भी तो देखूं कितनी दूर जाया करे। जी इसा करे, मैं तन्ने जान तै मार दूं आड़े, अर जेल में चला जाऊं, वो बढ़िया रहूंगा। किम्मे भी ना कर सकता मेरा। तू मानू बोलना ना तू, तेरे ताईं बता दी है। बहुत साल हो गए मन्ने चुप रहंदी ने तो, सारी उम्र होगी, ये मेरे बालक हो गए स्याणे, मन्ने कोई परवाह कोनी, परवाह है मन्ने सिर्फ तेरी। तू जित चाल अर उड़े चाल। अरे यार, तो मैं तन्ने समझाऊं हूँ, बालक बड़े हो रहे हैं, ये ड्रामे ना खंडावे इब। मन्ने ना समझावे, समझ खुद। खुद के समझूं मैं? कमी तेरे में है, मेरे में कोनी। तू मर ले घर ने, चल। क्यों तो? चल, ना तन्ने जान तै मार दूंगा, पहले बता दूंगा। हाँ। तमाशे देखें लोग, भीतर बड़ ले। सुन गई, बहुत हो रही है। हाँ। चुपचाप भीतर बड़ ले। तू मेरा जनाजा काटे से। करम फूट रहे मेरे तो, इसतै अच्छा राम ठा ले मेरा। ईब के हो गया माँ? नो बुझ, के कोनी होया भाई। मैं तो सही बताऊं, घरां भी आणा जी ना करता। जब देखो रोंदी पावा है। के तो बिजली पड़ गई? क्या मेरा रोना रोवेगी? कि बिजली पड़ गई, के हो गया? बिजली कोनी पड़ी, पूरा पहाड़ टूट गया। के बात होगी? के बिजली पड़ी थी भाई, बिजली या पड़ गई। तेरी बहू नू बोली, मम्मी, साड़ी सूड़ी बांध के रहा कर, बापू तो सिलेंडर पर रहे, तू भी रहा कर उबली। मन्ने साड़ी सूड़ी बांध ली, और भी घणे मारे मेरे। नू भी शर्म ना करे, गली में ना मारूं, गली में घेर के मारे मेरे। सलाह किसने तेरे ते? प्रिया ने बोली, माँ साड़ी बांध ले, बढ़िया लागेगी। बाबू ने तू बुड्ढी लागे, हमारी पैरे थे मन तो। वो खुद तो बेबुद्धि की है, उसकी बात में कड़ै आगी तू। डट जा, मैं तो प्रिया। लावणी करके आई ना? ये तो। के बात? ए भगवान। बड़ी नींद आवे है, पर नोले थोड़ी। के थोड़ी बार तो सोई हूँ, बड़ी नींद आण ने ना। 10 घंटे हो गए मन्ने सोए। रात ने के तू बम बना रहा है? रात में परमाणु बम बनाया करूँ मैं। जरूरत है देश में बहुत। क्या की? माथे सिंगारण की। दांत पाड़न की ना है, मन्ने बूझी की मैं। तो फिर ये भी सिंगर रही है कि माँ? ये तो कोनी सिंगर रही। सुनो, बाबू ने इतनी छेती, माँ इतनी छेती। राजी हो रही है, हैं? राजी तो क्यों हो रही हूँ, जी तो घणा ही दुखी पाया। शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। तो मैं क्या करूँ, मैं नू सोची कि भाई बाबू बाहर बड़ी आदमी में बैठा है, रुपया आला में बैठा है, और माँ वे 100-100 रुपया वाली सूट पहर के सांग काढ़े रखे। जा तक कही थी मन्ने तो, भाई थम भी मेरे तो घणी बार नू कहा करो, घर ना हो जब साड़ी पहर के रहा कर, सूटा में हांडे जा। जा तब मैं कहूँ, माँ ने भी साड़ी पहरा दूँ, जिसा बाबू उसा बेटा, जिसा बेटा उसा बाबू। सुधर जा, ठीक से। इब तो ते सिंगर लिया कर, मैं सिंगरना हो तो। सुनो। उल्टे उल्टे काम सिखाओ खामखा ना। मन्ने थारे ते एक जरूरी बात करनी थी। साड़ी वाड़ी की तो दूर की बात, चलो माँ सिंपल भी तो रहे है, आज तो पहरी माँ ने साड़ी। बाबू माँ पर जब भी हाथ ठा दे है, सच में तो बाबू ना बाहर किमे नहीं पा रहा है। बाहर के पाओ था? तो एक बात बताओ, लुगाई ते इतना छोह में क्यों आओ आदमी, जबकि साफ सुथरा घर जचा राख्या माँ ने है, इतनी भी वो नहीं करती, कदे बहुआ में रोला करती हो, कदे वो बेटा में फर्क करती हो, कदे बाहर किमे फेंक के आंदी हो। तो कहना के चाहो, बताओ ना। कहना नू चाहूँ, अगर इतनी सुधी लुगाई की भी आदमी कदर नहीं करता, कमी के है माँ में? तू भी सो जा आराम ते, ठीक से। सुनो, मैं नू कहूँ थी, घर ना आए पीछे तो माँ ने देखते ही बाबू का दिमाग खराब हो जाए, किसे ते बात करके राजी कोनी हो बाबू। तो थम एक काम करो ना, साइड पर जा रहे हैं परवीन भी अर बाबू भी, उड़े ही चले जाओ ना, मैं थारा हाथ जोड़ूं प्लीज। तो मैं उड़े के करूँ, दिहाड़ी करूँ के मैं? दिहाड़ी कोनी करनी, तो? बाबू ते जाके बात करो, बाबू ने समझाओ। माँ 24 घंटे रोए जा बेचारी, गाळां में पसरी रहे। माँ ने ये लक्षण कदे ना करे। मेरे सिर में दर्द हो रहा है यार पहले। मैं चल ठीक से जाऊं। आराम ते समझाइयो बाबू ने, क्योंकि बाबू उड़े छोह में कोनी आवे। परवीन तो उरे ही बोल गया था माँ के मुंह पे ही, बोला, "उड़े तो बाबू तू बहुत राजी राजी रह, खी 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 करे जा, घर ना आंदी है, तेरा के हो जाए?" तो या सोचण की बात है। थम उड़े जाओ, आराम ते बाबू ने समझाओ, उड़े बाबू छोह में भी कोनी आओगा। बस नू कह दो बाबू, कदे रुपये टके थारे पे मांगती ना, कदे घूमण फिरण की या कहंदी ना, अक भाई किसे तीर्थ धाम पे चालो, थारे काम ते छुट्टी ल्यो, कदे नहीं कहती माँ। माँ सिर्फ नू चाहवे है, सवेरे जा जद दो घड़ी बतला ले, सांझ ना आवे तो बालकां में बैठे बतलावे, म्हारे सबकी गेल्या रोटी खा, बस नू चाहवे है। कोई बात ना, तू ले पाणी ले गिलास, मैं जाऊं फिर। पाणी पी जियो, जाते जाओ तो होए। जम्मा उठ के राजी कोनी, बिस्तर बता लेके भी। आ बात कोनी, पर के फायदा, जब उड़े तई जाओगे तो पी जियो, लेटण दो और थोड़ी बार। अरे आ जा और बैठ जा, क्यों गर्मी मरण लाग रही से? सुनो कोनी के? तू ठेकेदारनी सै इब। अच्छा, लेबर का काम लेबर करेगी, बस संभालती रह्या कर तू, इतना है बहुत सै, आ जा। उरे बैठ मेरे धोरै। के करूँ स्याणा? के खाओगी आज? आज उस दिन तो ल्याए थे आप वो, के पिज्जा, ल्याए थे? पिज्जा। पिज्जा, मैं तो जलेबी ही खाया करूँ। अरे भगवान, जलेबी मैं जाऊंगा, ले दूंगा, धीमा और देसी घी ले आऊंगा, खाली कितनी खाओ। वो पतली जलेबी ना लाइए, वो गुआण ता हाँ बताओ मोटी, अपणा भी बणन लागी ब्याणी में वो है। हाँ, ले दूंगा तो किलो चल जाए काम। किलो को बतेरी। ठीक सै फिर। और क्या? और उनका डेयरी कर राखी, उनमें किलो दूध लिए। दूध तो आड़े लेबर देखेगी, हैं? जलेबी तो एक बैठ के खा ले, कित गरम कर माँ, मेरा वो टिफिन कोनी, उसमें गेर लूँ, तन्ने किमे चिंता को। ठीक सै तो ले दूंगा दूध भी, और बता। बस। अच्छा, एक बात बताऊं था। हाँ। सवेरे गल में घल गई फिर? मारे क्यों ना धोल? मारे के? पूरी गली में पीटता ले गया। बढ़िया। मानो ना सुधरे तो बोली गेली चालूंगी। ये तो बढ़िया काम कर दिया। के करूं तो रे? हाँ। गेली चाल के बता के करेगी म्हारे, हैं? गेली चालूंगी, गेली चालूंगी, इतनी उम्र होगी, फलाण है, धकड़ सै, नू है। फिर वहाँ परवीन कोनी रहंदा मेरे धोरै, गेली न रहे हो। शकल देख ले तेरी, नुकर करेगी तू। अरे घणी सुणा दी मन्ने, रोंदी होई अपणे कर्मां में। बहुत बढ़िया बाबू, सही करण लाग रहा जमा। ना बेटा, ये ईंट गेरणी थी। वो तो सुण ली मैंने सारी बात, ईंट के करेंगे इसमें? के बात, घर परिवार कोनी के? मेरा घर परिवार तो भाई तेरा बाबू ही सै, और मेरे खसम ने तो 20 साल हो गए मरे ने। और भाई तेरा आगे झूठी हाँ भरूं, खिंचे खिंची फिरूं, या मांग इसे की भर राखी सै। अरे डट जा, शर्म कर ले, मैं भरता तेरी मांग। कुछ कोनी, बेहूदी है, झूठ बोला है। अरे ये बात करी थी बाहर, वह भी झूठ सै बाबू। कम तै कम नू तो देख ले, घरां में बाट देखा तेरी पूरे दिन। हाँ? अर तू रे, तू के करा पूरे दिन? सही है कहण लाग रही आंटी, कह्या करता जब तो तू समझा कोन्या, मेरे दाड़ देखन मार दिया करता। अर आज भी मान तोड़ के आया है ना तू घर ने, थोड़ी तो शर्म कर लेता। अरे तो मेरा तो मुंह फूक दिया तन्ने बेरा था तो। के बताता तेरे तै, अगर अपना बाबू बाहर मुंह मारा है, वो तो इसने शर्म आनी चाहिए ना, यो के करण लाग रहा है। बालक जवान हो रहे हैं, पोता पोती आला होने वाला है यो, इसने थोड़ी भी शर्म ना आती। तो के करता भाई, नू बताओ ने, तेरी माँ एक मिनट कोन टिकण दे घर ने, रात ने बड़ूं तो जीण दे ना, तड़के आऊं तो जीण दे ना। अरे एक बात बता बेटा, मैं थारे खातर कोई कमी छोड़ी मैंने? सबके आगे ठाट कर राखी है ने, फिर मैं के करूं भाई, किते तो आदमी टाइम पास करेगा। ये बेचारी विधवा लुगाई थी भाई, मेरे तो काम पे आ गई, इज्जत करण लागी, तीन चार बालक थे इसके, पड़ गए, वो बेचारा सहारा लाग गया, के बिगड़ गया मेरा? और बात करण में और भाई बोलण चालण में जो इज्जत करेगा, वो ही अपना होया करे। सही है बाबू। और बोलण चालण में फर्क होया करे बाबू, पर तन्ने तो कती शर्म तार के धर दी। माना हाँ, आंटी विधवा हो रही थी, अपने बालकां ने सुथरी ढाल भी पाल सके थी। जरूरी नी अक तेरे सहारा लाग के ने, जब मैं बालक पले हैं, ऊं सहारा लगा देता। भाई, हम के बैठ के खावां सां, जब काम करां बेटा दिन रात। आपकी कोई गलती मैं थोड़ा ध्यान राख ली थी, तेरा बाबू आओ था इतने। आपकी कोई गलती कोनी, फिर वा भी थोड़ा बाट देखा है, माँ भी तो। मानू बेटा बाट देखे, लेकिन कसूर मेरा एक लगा के। तो तू भी तो बतला सके बाबू, हंस के, वा ना बतलांदी माँ। भाई, मैंने खूब देख लिया बतला बतला के, उसका शक का कीड़ा था ना, वो लिकड़ा कोनी। फिर मैं ला शक के करे ने, तो ठीक सै उस बोल सही। बाबू नू ना होया करे। ठीक सै, गलती कर राखी, इतना अपनी गलती मान, ठीक सै, और माँ तै दाऊ बतला लिया कर, नू करना बसा रहा। अरे बुढ़ापे में हाड़ तोड़ता अच्छा लागे है के? भाई, पूरी जिंदगी साथ तो, ने। पूरी जिंदगी साथ तो दिया है बाबू तेरा उन्ने। भाई दिया है, मैं कितना नाटू हूँ, लेकिन इज्जत करने का टाइम आया, जब भाई इज्जत करनी छोड़ गई मेरी, मैं क्या करता, नू बता। और बेटा, हम इसे किमे बालक कोनी, बूढ़े सां, अपना काम करां सां और रोटी खां बेटा। आंटी, आपकी कोई गलती कोनी, मैं आप तो कुछ नहीं कहता, मैं अपना बाप से बात करूँ। तू चुप रह बीरमती, मेरे घर का मसला मेरे ते सुलझेगा। ठीक है भाई, मेरी गलती होगी, आज पाछे शिकायत ना होगी। घर ने चालो, घर ने बैठ के बात करांगे। हाँ, ठीक सै बेटा, मैं तो और तेज काम कर लूंगी। आ जाइए। सुना के, के बात वार्ता ही सो आज तो। ए, के करना है? असंगो नहीं। सुना है के? सुन तो ले, बैठी हो जा, के सा जी लिकड़ रहा जमाए। सुना राखी है। ना, ना, खड़ी हो एक बार, मेरी बात सुन, खड़ी हो। के शकल बनी रहा है, हैं? आच्छी ढंग तै रहा कर, सज धज के। क्यों? और के? ठीक सूं, सजी हुई तन्ने आच्छी कोनी लागदी ने। ना स्याणी, सुन मेरी बात, कोई बात नहीं, पिछली बात तन्ने भूल जा, पोछा मार दे, आगे तै कदे इसी गलती कोनी हो। तेरा हाथ क्यां जोड़ूं? सुनेंगी, इब ताईं जो होया है ना, उस नै समझ ले, मेरी गलती थी। ठीक सै। ठीक सै ना, बस तू न्यू रहा कर, खूब संगरी धंगरी, जब सुथरी लागै तू मन्ने। और बात सुन, आज पीछे कोई भी मेरी गलती पा जा ना, उसे दिन मैं दूध में घोल के जहर दे दिए, तन्ने दिखूं भी ना। आगी दिमाग में भी? आगी मेरे दिमाग में। अच्छा। ठीक सै ना? ये भी आगी तो ठीक सै। आज तू चाल्या कर मेरी गेली गाड़ी में बैठ के, ठेकेदारनी तू कुहावैगी उड़ै। ठीक सै ना? ठीक सै। हाँ, हंस तो दे बैरणी। हंस दे। क्या हंस देगी? ठीक सै तो। ना, न्यू नहीं, देख, ये बार हंस के दिखा दे, बड़ा प्यार हंस्या करते पहले। देख ले, वो ये बात याद करे है ना फिर, जब मैंने गलती मान ली ना, तेरी कसम खाऊं मैं, बस, इसतै बड़ी कोई कसम कोनी खा सकूं मैं। ठीक सै। हाँ, ठीक सै ना, माफ कर दिया। ठीक सै, इब रेडी हो जा, फिर आपां बाजार में चलांगे। आज जो तेरी मनपसंद की चीज है ना, वो खुआई लेऊंगा तन्ने। मन्ने खाणी कोनी किमे भी। न्यू ना करे, फिर मैं तो राजी ना होई, नाराज सै मेरे तै। मैं कद सी खाया करूं, के खाया करूं? खाण की शौकीन होए कोनी। जो मैं खाऊंगा वो खा लिए। ठीक सै? ठीक सै। चल, हो ले तैयार इतने, और मैं भी तैयार हो के आऊँ। दोनों चल रहे हैं आज, तीसरा कोई बीच में नहीं। ठीक सै? ठीक सै। फटाफट हो ले तैयार।